अबे सौरभ, त गर्मी छुट्टी में कहाँ जात हस घूमे? गर्मी छुट्टी में? हाँ? अब 10वीं ले तो पास हो ही गए हैं 40 परसेंट ले। हाँ। तब मैं मैथ्स लेके पढ़ा जाने। हाँ। सिदार पारा में कृष्णा कोचिंग सेंटर जानत हस? हाँ, हाँ। उहें जाना है और कोचिंग करना है। अच्छा। जाने, और संगे संग कंप्यूटर सीखे जाहूँ, बाद में डीसीए करे। यार, तोरे मजा है। त होता है गौतम भाई, तैं कहाँ जाबे? मैं, you know bro, my mom dad is very poor, so I am to Goa and घूमेंगे पूरा दुनिया और गर्मी का फुल मजा लेंगे और घर आएंगे और सूत जाएंगे। अबे यार, तैं पुअर आदमी से कुछ भी कर सकत हस। यार, तो तैं कहाँ जाबे रे उड़िया? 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 अरे उठ बे। अरे तैं कहाँ जाबे गर्मी में, कहा तुमका? मैं हबे? हाँ। जिहाँ बड़े बड़े पहाड़ रहय, हाँ। बड़े बड़े घास रहय, उहाँ मैं छेरी चराय जाबे। बने हे तोरे घुमाई। You know bro, my mom dad is very poor, so I am to Goa and घूमेंगे पूरा दुनिया। जल्दी खन, कोला तोर बाप खनही। ये भड़वा ह दिन भर पंखा चालू करके सुतत हे। बिजली बिल ला मैं जानहूँ कत्ता आथे तेला। अरे पंखा कोन बंद कर दिस? अरे भाई दोस्त, मुतासी लागत हे, कइसे करंव? इतना तार घाम म कोन निकले? अरे। बेटा। अबे कोन चिल्लात हे बे? बेटा, नीचे देख बेटा। धन्यवाद ए ठाड़ गर्मी में तैं मोर ऊपर मूते हस, धन्यवाद। बहुत ठंडा लगत हे अब। भाग रे। अरे यार गौतम भाई, पूरा गर्मी आ गया यार, पूरा दिमाग खराब। नहाए बर तरिया जाए बर पड़ही, वही तरिया में देखे सूखा ताजा रहथे पानी ह। हाँ, हाँ। चिखला पानी, सब कोई थूकत हे, वही में नहात हे। अरे यार, भैंसा ला धोत हे। तभे कथों गा, बोर में नहावा जाने। हमन बोर में नहाथन जाने, एकदम साफ पानी, शुद्ध पानी, मिनरल वाटर एकदम। ओ का तरिया में एक मूतत हे, एक झन थूकत हे, वही में नहाथा तुमन। हमन सही नहा, कत्तो टाइम नहा, सुबह के नहा, रतिया नहा, 12 बजे नहा, कत्तो टाइम नहा। जा तो महूँ नहा, पूरा भपकत हे जाने। तो जा तरिया में, तो तरिया में जा, चिखला पानी में नहा, वही में, सूखा में, अब का करबे, तोर लाइफ हे भैया। हाँ। हमन तो जाथन अपन नहाए। हाँ यार, महूँ जाहाँ यार। ददा, कतना गरमात हे, जात नहाहाँ मैं मस्त। अमीर आदमी के मन से बढ़िया बोर में नहाथन हमन टन टन। ये साले गरीब मन तरिया में नहाथे, वही में मूतथे, हागथे, सब करथे तेमा। तभे कथों गा, बोर खनवावा, अमीर आदमी बना, बोर में नहावा, मस्त बोर में कतको दिन नहा ले, संझा होगे नहात बोर में। ये साले गोड़े चुपरत हे तो हाथ सुखा जाथे, हाथ ला चुपरत हे, गोड़े सुखा जाथे, साबुने नहीं चुपरन हे मोला। बोर में नहाओ, अमीर बन जाओ। अबे का होगे रे? लाइन गोल होगे यार। कोई बात नहीं, आ जाही यार, 2 मिनट में आ जाथे लाइन तो। 2000 years later. पानियो नहीं भराए। कोई बात नहीं, आ जाही लाइन ह। A few moments later. 3 hours later. अबे कै बजे आही लाइन ह, जल्दी आवे ना, मन खुद ही आथे अब। लाइन आ गे। लाइन आ गे। ए, बोर चालू कर, बोर चालू कर। अबे यार, फिर लाइन गोल हो गे। जात हँव, एकर तो तरिया हे, तरिया में नहा साले, हट। ओ ब्रो, क्या कर रहे हो ब्रो? यार, का करबे यार, अत्ते गर्मी में देखा तो। का गर्मी ब्रो, कुछ भी गर्मी नहीं, मैं घूम के आया अभी ब्रो। बहुत गर्मी है यार, तैं नहीं जानत है। अरे क्या गर्मी, मेरे को देखो, अभी मैं घाम में जाता है, ठीक? अरे मत जा रे, मत जा रे, अरे विदेशी टूरा मत जा। अरे कुछ नहीं होता ब्रो, देखो ब्रो, मैं घाम में आया अभी। देखो ब्रो, मेरे फेस को कुछ हुआ क्या? बड़े ब्रो ब्रो करत हे, तोर थोथना ल देख। क्या हो ब्रो? अभी देखता है मैं। ये ब्रो, ये कुछ मेरे जैसे रहता अगर गोरा होता ब्रो। ये तो मैं ब्रो, ये ब्रो, मेरे फेस को क्या हुआ ब्रो? मैं फेस वॉश करने जा रहा हूँ। हाँ दादा, कतना गर्मी हे, नहा लेथन। ये दादा, कतना गरम हे। चप्पल की जोड़ी का आवा छोड़ के चल। का बहिनी, का हो गे? अरे भैया, गरम पानी में नहाइस ना तो मर गिस गा। गर्मी के मौसम में कोन मरथे वो? देख बता तो भैया, वो ना गरम पानी रहिस, जाने पाइप में ढुक के यार, तो वही लगे। नहीं, वो तो नहीं होई भैया, मैं बता रहा हूँ सच। ये मतलब का हो गे बे?